अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप सब लोग? मैं हूँ नीलम असलम। सुल्तान ऑफ जौहर हॉकी टूर्नामेंट 2025 में जो कि अंडर 21 जो हॉकी टीम्स हैं पाकिस्तान और इंडिया की, वो मद्दे मुकाबिल थी आज मैच में और मैच बराबर रहा 3-3 गोल से। लेकिन जो इंटरेस्टिंग टर्न था इस मैच का वो था जब दोनों टीम्स की जानिब से एक दूसरे की हौसला अफजाई के लिए हाई फाइव किए गए। जो ट्रेडिशनल वे होता है जब खिलाड़ी एक दूसरे को ग्रीट करते हैं, वो उसी तरीके से उसी गर्मजोशी से एक दूसरे को उन्होंने अप्रिशिएट किया, एक दूसरे के साथ हाथ मिलाया, हम ये कह सकते हैं, जो कि जो क्रिकेट के मैदान है उसमें मिसिंग है। अब ये नहीं समझ आती कि इंडियन गवर्नमेंट के क्रिकेट के लिए रूल अलग और हॉकी के लिए अलग और कबड्डी के लिए अलग क्यों है। हम आने वाले दिनों में यकीनन कबड्डी के मैदान और बाकी जो खेल होते हैं, स्नूकर हो, बाकी रेड बॉल हो, इस तरह के मैदान देखेंगे, उसमें प्लेयर्स हमें एक दूसरे के साथ इसी तरह से फ्रेंडली दिखाई देंगे। लेकिन सिर्फ क्रिकेट चूंकि क्रिकेट की इंडिया में व्यूअरशिप ज़्यादा है, क्रिकेट की टीआरपीज, क्रिकेट की रेटिंग्स मैटर करती हैं, तो वहाँ पे कोई ना कोई मसाला चाहिए होता है और उसमें गवर्नमेंट जो है वो फुली इन्वॉल्व होती है, क्योंकि आधे से ज़्यादा तो उन्हीं लोगों के चैनल्स हैं जो गवर्नमेंट में हैं या पीछे देखा जाए तो गवर्नमेंट की उनको सपोर्ट है, तो उनकी भी जो कमाई क्रिकेट के सीज़न में होनी होती है वो करवानी होती है, तो फिर गवर्नमेंट कोई ना कोई मसाला, कोई ना कोई प्रोपेगेंडा, कोई ना कोई जो बॉलीवुड का स्क्रिप्ट है वो क्रिकेट के मैदान में लेकर आती है। तो उन इंडियंस के लिए जो ये समझते थे कि पाकिस्तान को वो बड़ा जवाब दे रहे हैं और बड़ा ये कोई उनकी गवर्नमेंट जो है वो सगी है और वो पाकिस्तानी खिलाड़ियों की तरफ देखना भी नहीं चाहती और पाकिस्तानी गवर्नमेंट को जवाब और ये वो, उनको ये बताना चाहूँगी कि हॉकी के मैदान में जो पाकिस्तान और इंडिया के प्लेयर्स हैं वो एक दूसरे के साथ जो स्पोर्ट्समैन स्पिरिट है उसी का मुजाहरा कर रहे हैं। तो ये सिर्फ क्रिकेट के मैदान तक है, ये थिएट्रिक्स जो हैं वो सिर्फ आप लोगों को दिखाने के लिए हैं। अब जो रियल मसला है इंडिया का उसकी तरफ आते हैं। आप सब लोगों ने एक खबर सुनी होगी, पूरन कुमार एक पुलिस ऑफिसर थे इंडिया में, उन्होंने ख़ुदकुशी की है। जब उन्होंने ख़ुदकुशी की तो आखिरी पैगाम जो उन्होंने छोड़ा है जो कि 8 पेजेस पर है, उन्होंने ये बताया कि किस तरह से सिस्टमैटिकली उनको बेइज्जत किया जाता था, उनकी तज़लील की जाती थी सिर्फ़ इस वजह से कि वो एक उनके बारे में बनाया गया था कि वो एक छोटी कास्ट से ताल्लुक़ रखते हैं या मोस्टली दलित्स जो है उनके साथ एक मिसट्रीटमेंट जो इंडिया में होता है उसी का वो शिकार हुए। उन्होंने कहा कि उनके वालिद जो थे वो बीमार थे, नहीं छुट्टी मिली। उनको जो घर की अलॉटमेंट होनी होती है, जो कि उनका आईपीएस ऑफिसर होने के नाते उनका हक बनता था, वो उसमें तासुब बरता गया। इसी तरह से उनको छुट्टी नहीं दी जाती थी और उनको इतना परेशान किया गया उनके जो कलीग्स हैं उनकी जानिब से, उनके सीनियर्स की जानिब से, कि उनको अपनी जान से जाना पड़ा। उनकी वाइफ़ भी एक आईएएस ऑफिसर है। मतलब इतने पढ़ने लिखने के बाद, अपना बेस्ट देने के बाद, एक पुलिस ऑफिसर जिसको समझा जा सकता है कि उसके पास पावर भी है, फिर भी वो जो दिलों में नफ़रत है, जो दिलों में तासुब है और जो सिस्टमैटिक है, जो इंडियन सोसाइटी में पाया जाता है, उसके सामने वो जंग हार गए और उन्होंने अपनी जान खुद ले ली। कितने अफ़सोस की बात है। जब मैंने ये खबर पढ़ी, इससे पहले भी एक इंडिया की फ़िल्म आई थी धड़क 2, उसमें और इस तरह बहुत सारी मूवीज़ में इस मसले को उजागर किया गया है कि किस तरह से दलित्स के साथ गैर इंसानी सलूक इंडिया में किया जाता है। तो मैंने कुछ स्टैट्स पढ़े, तो मैं वो भी आपके साथ शेयर करती हूँ कि 2022 में इंडिया में दलित्स के ख़िलाफ़ जो ये हेट क्राइम्स हैं और जो इस तरह के जिसमें उनकी ह्यूमिलिएशन है, जिसमें कभी उन्हें अब्यूज़ किया जाता है, कभी उनको ज़्यादती का निशाना बनाया जाता है, इन केसेस की तादाद पूरे इंडिया में 57,000 थी। जी हाँ, ये मैं 2022 की बात आपको बता रही हूँ, ये 1686 की बात नहीं बता रही। ये 2022 की बात बता रही हूँ, जिसके मुताबिक हम ये कह सकते हैं कि हर 10 मिनट में इंडिया में एक जो दलित है शहरी, उसके साथ कोई ना कोई नफ़रत वाला वाक़या, कोई ना कोई ज़ुल्म, कोई ना कोई ज़्यादती जो है वो होती है, रिकॉर्ड होती है। और सबसे ज़्यादा इन केसेस की तादाद जो है वो उत्तर प्रदेश में है, जहाँ पर 12,287 केसेस, 12,000 से ज़्यादा केसेस रिपोर्ट किए गए। राजस्थान में 8,000 से ज़ायद केसेस जो हैं वो रिकॉर्ड किए जाते हैं। मध्य प्रदेश में 7,000 से ज़ायद जो केसेस हैं वो जो रिकॉर्ड किए जाते हैं। और सोशली जो दलित कम्युनिटी है उनका बॉयकॉट किया जाता है, उनमें रिश्ते नहीं किए जाते, उनको अपने घर इनवाइट नहीं किया जाता, उनके हाथ से चाय नहीं पी जाती। अनटचेबिलिटी का जो एक बहुत पुराना कॉन्सेप्ट था जिसको इंडिया के लॉ ने ख़त्म कर दिया था, अबॉलिश कर दिया था 1950 में,
وہ ختم تو ہو گیا تھا، لیکن وہ جو دلوں میں زہر اور دلوں میں نفرت اور دلوں میں جو سپیریورٹی کمپلیکس ہے، وہ ختم نہیں ہو سکا، اور اس طرح سے دلتس کو، اور اس طرح سے جن کو اسکیجولڈ جو کاسٹ ہے یا اسکیجولڈ ٹرائبس کہا جاتا ہے، ان کے ساتھ اس طرح کے جو جرائم ہیں وہ ایک عام سی بات ہے۔ ایک اندازے کے مطابق 2013 سے لے کے 2017 تک 49 اسٹوڈنٹس جو ہیں انہوں نے وہاں پر خودکشی کی، اور یہ نوودیا جو اسکولز ہیں، جو کہ اسی طرح سے جو اسٹوڈنٹس ہوتے ہیں جن کی فائنینشیل پوزیشن اچھی نہیں ہوتی، جہاں پہ بورڈنگ وغیرہ بھی دی جاتی، ان اسکولز میں جو 49 بچے ہیں انہوں نے خودکشی کی، اور ریزن یہی تھا کہ بچوں کے حد تک بھی یہ ہیوملیشن جو ہے وہ شامل کی جاتی ہے بچوں کے ذہنوں میں، اور وہ اپنے کلیگس بچے جو ہوتے ہیں، اپنے کلاس میٹس جو ہوتے ہیں، ان کو اس طرح سے ذلیل کرتے ہیں، اور جس کی وجہ سے چھوٹے معصوم ذہنوں کے اوپر بہت برا اثر آتا ہے۔ 1995 سے لے کے 2018 تک تقریباً 4 لاکھ جو کسان ہیں انہوں نے خودکشی کی۔ یہ میں انڈیا کی آپ کو بات بتا رہی ہوں، اور اس میں بھی مینلی جو تھے وہ اسکیجول جو کاسٹ ہیں ان کے لوگ شامل تھے، اور یہی جو ڈسکریمنیشن اور جو ہیوملیشن کا سامنا ان کو کرنا پڑتا ہے، اس کی وجہ سے انہوں نے اپنی جانیں لی۔ شادیاں نہیں کرتے، شادیاں تو بہت دور کی بات ہے، ان کے ساتھ بیٹھ کے کھانا کھانا، ان کے ہاتھ سے کوئی چیز لینا، ان کے لیے جو جابز ہیں وہ بھی مختص کی گئی ہیں کہ یہ والی جابز ہو سکتی ہیں۔ اب دیکھیں انڈیا کے قانون نے اس چیز کو ختم کر دیا، لیکن انڈیا کی سوسائٹی جو ہے وہ اس چیز کو ختم کرنے کے لیے تیار نہیں ہے۔ اب یہ پورن کمار جو ہیں وہ پڑھے لکھے لوگوں کے ساتھ کام کر رہے تھے، اوبویسلی ایک پولیس میں جانا ایک خاص حد تک آپ کی پہنچنا، آپ کے آس پاس جو آپ کے کلیگز ہوں گے وہ پڑھے لکھے ہوں گے، لیکن پڑھے لکھے ہونے کا مطلب یہ نہیں ہے کہ آپ کے اندر تعصب نہیں ہے، آپ کے اندر نفرت نہیں ہے۔ اور یہ بھی کہا جا رہا ہے کہ جب سے نریندر مودی کی حکومت آئی ہے اس وقت سے جتنی بھی جو مائنورٹیز ہیں انکلوڈنگ دلتس، ان کے حالات خراب سے خراب سے خراب تر ہوئے ہیں، کیونکہ یہ جب کرائم ہوا ہے تو راہل گاندھی پہنچے ہیں وہاں پہ، ٹھیک ہے وہ اپوزیشن ہوتی ہے، اپوزیشن تو ہمیشہ جب تک اپوزیشن میں ہوتی ہے تو وہ بڑی اچھی ہوتی ہے، مجھے نہیں پتہ آگے جا کے وہ کیا کریں گے اگر وہ کبھی حکومت میں آتے ہیں، لیکن اس واقعے کے بعد راہل گاندھی ان کے گھر پہنچے ہیں، لیکن حکومتی کوئی نمائندہ جو ہے، کوئی نریندر مودی یا وہ ان کے گھر نہیں پہنچا۔ نریندر مودی کو جانا چاہیے اور ایسے جو کیسز ہیں اس کے اوپر ایکشن لینا چاہیے، لیکن نریندر مودی جو ہے وہ مائنورٹیز ہوں، یا چاہے وہ ہندو ہوں، چاہے وہ مسلمان ہوں، چاہے وہ کرسچن ہوں، چاہے وہ سکھ ہوں، ان کے خلاف نریندر مودی کو کوئی لینا دینا نہیں ہے، کیونکہ ایک ایجوکیشن کی ضرورت ہوتی ہے اور اس کے پاس یہ ایجوکیشن ہے ہی نہیں کہ وہ کسی کے حقوق کے لیے بات کر سکے۔ اسی وجہ سے آپ نے دیکھا ہوگا کہ غزہ کے حوالے سے بھی جو ڈیل ہوئی ہے، جس پہ 20 جو کنٹریز ہیں ان کے لیڈرز شامل تھے، اور سب پرائم منسٹرز اور اس لیول کے لوگ وہاں پر آئے ہوئے تھے، وہاں پر بھی انڈیا نے اپنے پرائم منسٹر کو بھیجنا پسند نہیں کیا، کیونکہ پرائم منسٹر کو شاید اس فورم کے قابل نہیں تھا، اور اس کو پتہ ہی نہیں تھا کیا بولنا ہے، کیا کرنا ہے، کیا نہیں کرنا۔ وہاں پر بھی انہوں نے ایک بہت چھوٹے جو ان کے ریپرزینٹیٹیو تھے چھوٹے عہدے پہ ان کو بھیجا ہوا ہے، تو نریندر مودی کو دنیا بھی سیریس نہیں لیتی، اور اب ان کے ملک میں کیا ہو رہا ہے یہ بھی جو کہ بڑے افسوسناک صورتحال ہے وہ میں نے آپ کے سامنے رکھی۔